जेकरा प्राप्त होला ओकरा मुक्ति मिल जाला। तब भक्त लोग हम भी रउआ सबसे निहोरा कर रहल बानी कि कन्यादान रउआ सब भी जरूर करब। अगर आपन बेटी ना होखे त केहू पराया के बेटी, केहू गरीब के बेटी, अपन भतीजी आ ना होखो तो अपन भगनी के कन्यादान जरूर करे के चाहिए। यही से मनुष्य के जीवन सफल होला। आई हमनी के परंपरा के अनुसार एगो औरी कन्यादान के गीत होला, ओकरा के सुन लिहल जाओ। कोठावा ऊपरा बाबा मोरवा रे बोलुए मोरवा, बोलिया सुहावन हो लगुए मोरवा, बोलिया सुहावन हो लगुए। आजू के रतिया बाबा जागल हो रही हो, आजू घरवा चोरिया हो जाई है, आजू घरवा चोरिया हो जाई है। सबरे संपत्तिया बाबा बाची रे जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है। दुआरा पाए बेटी चौकी दरबारे रखब, आंगना में सिपहिया हो रखब, घरवा भीतर हमहू जागल हो रहब, से हो बेटी बाची रे जाई है, से हो बेटी बाची रे जाई है। दुआरा के चौकी दरवा बाबा सुती रे जाई है, आंगना के नीरा भेदर होई है, आंगना के नीरा भेदर होई है। घरवा भीतर रो सुती हो जाइबा, से हो बेटी चोरिया हो जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है। कन्यादान हो गई, अब सिंदूरदान के समय आ गई। राजा हिमांचल आ मैना रानी के लग से उठ के पार्वती जी अब शंकर भगवान के बगल में बैठल बड़ी। आ देखी 7 सुहागिन मिल के माड़ो में शंकर भगवान के सिन्होरा देता लो कि भगवान भोलेनाथ अभी सिन्होरा ली आ पार्वती के जिंदगी के सफल बनाई। देखी एक चिटकी सेनूर के कितना महत्व बा। एक चिटकी सेनूर मांग में पड़ते ही दुनिया बदल जाला। तो सखी सहेली लोग भगवान भोलेनाथ से आग्रह करता कि हे बाबा अब पार्वती के मांग में सिंदूर भरी। शिव के नागरिया जुआवा खेलानी तो
काहे ना हरानी तो हमरा के हरियनी आहे बेटी पुतावा पतोहिया घर के